हेलो संगियारो, जमोरिन एन दव पैरी गा मा बओन, एन्देरगे कि दोपहरा मंजकी केरकी रई। और एन अक्कुन दोपहरा बारी ब्लॉग शुरू ननादन, तो आंगेस ती दव दोपहरा। एन निमन जमोरिन एंग्है चैनल नू स्वागत नन्दन। नीम एकासे रअदर? उम्मीद नन्दन कि नीम जमोर कोड़ेम रअदर हेअन, है मला। और जे जे एंग्है चैनल नू पुरना रअदर, अबड़र एंग्है चैनलन सब्सक्राइब ननके और लाइक हूँ ननके चिके और शेयर नना गे कोशिश ननके, है मला। तो एन इन्ना, एन एकला ब्लॉग शुरू ननादन, एन्देरगे कि एंग्है सहबस ही कटिस जिया कोड़े मल्ला। और निमन हूँ होरमारिन बअदन कि ई बिकट समय, बिकट स्थिति नू नीम हूँ कम से कम अपन सुरक्षा अपनेम एरना रई, है मला। मास्क जरूर लगाबआके और सोशल डिस्टेंसिंग बअनर अदिन हूँ उइया गे कोशिश ननके, है मला। एन्देरगे कि अपन सुरक्षा अपन ख़ेक्खा नू रई। और ओन्टे कत्था बआ बेद्दालिकन कि ओन्टे कमेंट बरचकी चा कि ई जे एन बअदन आद एका लैंग्वेज ती बअदन, है मला। तो अदिन कटिस एन हिंदी नू तेंगा चिआ बेद्दादन। ये जो भाषा है वो क्षेत्रीय भाषा है यहाँ का, झारखंड का, और ये कुड़ुख उराँव भाषा कहना चाहिए, मतलब कहना चाहिए नहीं, उराँव भाषा है, है ना। तो इदिन कुड़ुख भाषा बअनर, जे कुड़ुख बअदत अबड़र गे जमोर अख़नर, लेकिन जे बलनर अबड़र एंग्है ती मेंजका चर, आंगेस ती एन तेंगा चिआदन, है मला। तो इन्ना एन एन्देर एन्देर कमचकादन, अचिम साधारण कमचकादन, एन्देरगे कि सहबस ही जिया कोड़े मल्ला, तो एददन ओन झलक तेकस, जे वीडियो एन एदओन आद कटिस आगे ता रई, ई महीना नू शुरू नू एन एन्दरा एन्दरा बजार नंजकाचकन अदिन एन एदओन, है मला, अमके बआ कि आगे ता एदआ ले। ठीक रई? तो अक्कुन एन कटी बड़ा एददन कि एन्दरा एन्दरा बीताचकादन, तेकस ख़ोख़ा बारी स्किप अमके नना। जमा वीडियो एरके, है मला। मंडी बीताचकादन। भिंडी भुंजिया। एथरआ ली का मा एथरआ ली? एथरआ ली, है ना? हाँ। और आलूआ और बी, है मला? मतलब अंडा कड़ी ही अमख़ी। इदिन कमचकादम, अक्कुन एम मंडी ओना गे कालादम। गुचा अक्कुन एददन एन्दरा एन्दरा सामान बरचा, साप्ताहिक सामान गुट्ठी बरचा। महीनवारी। एन्दरा एन्दरा बअदन पता मला। हाँ। डाबर हनी सेहतन कमआ गे, सर्फ, रिफाइंड soya mixture, बग्गे सामान मा बरचकी ओन्द्रकादम अबरिक। एन्देरगे कि पिछला महीना ता ढेर ग्रोसरी ही सामान गुट्ठी बछरकी रई, है मला। ईद हाइड एंड सीक। काजू, रोस्टेड चना दाली इड़का वाला चटनी गुट्ठी मोख़ा गे। इन्नु कपूर, जितना ठंडा कपड़ा किचरी गुट्ठी रई, स्वेटर, शॉल, अबड़न अक्कुन उइया गे लगो आंगेस ती। गोटा मसरी दाली जमोर अख़दत। चीनी, अक्कुन गुट्ठी एम बछरका रअदम आंगेस ती चीनी मोख़दम, जब तक मोख़ा ओंगदम आ गुट्ठी। चना दाली, मसरी दाली, रहड़ी दाली, लिज्जत पापड़, जमाने ती रई, है मला? इदी एडवर्टाइजमेंट बरआ ली आगे। बिस्किट खाली मोख़ना ओन्ना ही चीज रई बग्गे। मोख़ना ओन्ना मतलब कि बिस्किट, मिक्सचर, एन्ने गुट्ठी, बाद बाकी सामान गुट्ठी रई। अगु तीखिल मल्ला बरचका मुंजरो आ बारी बरओ। इदिन पास्ता बअनर, पास्ता। कमओन होले एदो। फिर बिस्किट। हाँ, गर्मी उल्ला बरचा केरा आंगेस ती ग्लूकोन डी। एकअम तरती गरम उल्ला नू बिड़ना ती बरअर की ओना गे, जैसे कि पद्दा नू, पद्दा खप्पा नू अक्कुन गा मनी का मा मनी अदिन बल्लोन, पता लगाबओन एन। चाहे नीम तेंगके, एन्देर अम्मो जी, बासी अम्मो कि कंजी अम्मो? बासी अम्मो। मंडिन पुइदअर की आगे हनी कट्टू नू उइया लियर, आ अम्मन आगे ओना लियर। अन्नेम बेसे ईद ग्लूकोन डी जे रई अदिन एम सहरियर ओन्नर बिड़ना ती बछरआ गे। तो अबरिक बग्गे एम्है ग्रोसरी सामान मा बरचकी रई, है मला, खाली बिस्किट तिस्किट एन्ने गुट्ठिम रई, एन्देरगे कि बाद बाकी सामान पिछला महीना ता बछरकी रई एम्है। ईद एंग्है एड़पा ही ओन्टे रूम हिके। अजम रोज ती सोचआ लिकन कि निम्है गने ओन्टे परिवार ती जोड़रना ही कत्था। और सोचते सोचते एवंदा रोज मंजा केरा। और कुँड़ुख़ ती ब्लॉगिंग नन्ना ही मतलब हिके कि नाम अपन भाषन जे अम्बते कालादत। तो बअना ही कत्था हिके कि नाम कत्था ही माध्यम ती एक दूसरे ती नाम जोड़रओत और अपन ख़द्द ख़र्रारिन हूँ कुँड़ुख़ कत्थन सिखाबओत। एंग्है बअना ही मतलब ईदिम हिके। देगे नाम एकासे एका एड़पा नू कछनखरदत एक दूसरे ती, अन्ने ई परिवार ती हूँ जोड़रआ और नाम एक दूसरे ती कुँड़ुख़ कत्था ती कछनखरओत। और धीरे धीरे एंगा लगी नमन एड़पा नू हूँ कुँड़ुख़ कत्था ती कछनखरना चाहिए। एन जे गलती नंजकादन, आ गलती ही एंगा एहसास रई। आंगेस ती ई कत्था, ई वीडियो ही माध्यम ती एन अपन कत्थन निम्है मझी नू उइया बेद्ददन। और एंग्है कुँड़ुख़ ही बहुत हूँ बहुत दव गा मल्ला, एन्देरगे कि एन पैदाइशी ती मा सिखरकादन, एन्नेम चो'ते ओक्कते, इजगो अजगो भेंट मुलाकात नन्ते एन कुँड़ुख़ भाषन सिखरकरदन। तो आंगेस ती ब'अना नू बहुत कुछ गलती हूँ मनो। एन्देरगे कि नीम अख़'अदर जे कुँड़ुख़ ब'ऊ आलर र'अदर, अबड़र जमोर अख़'अदर कि कुँड़ुख़ कत्था नू स्त्रीलिंग, पुल्लिंग अन्ने गुट्ठी मनी। मन'आ कला कि ब'अते ब'अते एंग्है ती अगर गलती हूँ मनी कई तो कटिस माफ ननके। एन इन्ना अपन परिवार नू ई चीजन एद'आ बेद्दन, ख़ोख़ा एथर'आ ली, एकासे सोफा धसरकी र'ई, है मला। काम काजी मेत मुक्कर अगर दुइयो झन बहरी उरखनर तो अजब मुश्किल र'ई। एन इन्ना जल्दी बरचकदन और एंग्है सहबस नाइट ड्यूटी नंजस बरचस के कुन ख़ांदर'अदस। तो इन्ना सनिचर ही उल्ला हिके और एन जल्दी बरचकन। तो एंगा लग्गी, एन सोचदन कि इकला एन जल्दी बरदन, चाहे सप्ताह ही आखिरी रोज नू जल्दी बरदन, तो अपन एड़पन साफ सुथरा नना गे सुरबादन। तो बरा, एंग्है परिवार नू नीम शामिल मना और एन एकासे अपन एड़पन साफ सुथरा नन्दन। अदिन नीम तेंगा, एरा। तो चेरो एन वीडियोन अंत नना पुलकी रहचअन, हाँ, एन्देरगे तिंकी रहचअन कि एंग्है सहबस कटिस जिया कोड़े मल्ला। तो इन्ना बरचकादस, एंग्है हन्नीरिन हाय नना चाहनी। हाय। हाँ, दव पैरी। दव पैरी, दव उल्ला। हाँ, दव उल्ला। और गोट्टा सप्ताह गे, बरना सप्ताह गूटी गे दव उल्ला बअदम, है मला। तो एम अक्कुन वीडियोन अंत ननादम। तो नीम एरदर जरूर, लेकिन कमेंट मा नन्दर, हाँ, शेयर मा नन्दर, शेयर ननके, लाइक मा नन्दर। अगर नीम कमेंट मा ननोर तो एम एकासे अख़ओम कि नीम एन्दरा चाहअदर, है मला। तो इन्द्रिम बआ बेद्दय का। और बअना रई के वीडियो गा उन्दुल नुकुम पोल्दम कमआ गुट्ठी गे, आंगे ती छोटे छोटे क्लिप रओ, अदबड़ा गुट्ठिन कमओम के सजओम। हाँ। और हफ्ता ही लास्ट लास्ट गूटी एम लास्ट मला, हाँ। एत्तोर सांझ गूटी एम्है वीडियो बरओ दिम। है मला, और सजआ पोल्लोम तो मैसेज गा चिओम एम कि इन्ना कमआ सजआ गुट्ठी गे, हाँ। कासे अन्ने गुट्ठी गे तेंगोम गुट्ठी। तो और ओंगोन निमन जमोरिन दव उल्ला। हाँ। और फिर हफ्ता ता दव उल्ला। और फिर बरना हफ्ता नाम भेंट मनोत, है मला? और एकासे लग्गिया नीम कमेंट जरूर, जरूर, जरूर ननके और लाइक जरूर ननके चिके, है मला? बाय बाय। एन्देरगे। अखंड के दिन भैया ने कमा आदु बच्चा कर।